नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। कई दिन तक कड़ाके की ठंड पड़ले के बाद अब मौसम खुल गईल बा। धीरे धीरे गर्मी बढ़ रहल बा। उत्तर भारत में दिन के समय तेज धूप निकल रहल बा। हालांकि कुछ दिन में एक बार फिर से झमाझम बारिश होखे वाला बाटे। मौसम विभाग द्वारा बतावल गईल कि उत्तर भारत के पहाड़ी राज्यन में 11 से 13 मार्च तक यानी कि 3 दिन हल्का से मध्यम बारिश और बर्फबारी होके जा रहल बा, जबकि उत्तर भारत के मैदानी इलाकन में 12 और 13 मार्च के बारिश हुई। पश्चिमी उत्तर प्रदेश में 13 मार्च के बारिश का अलर्ट जारी कईल गईल बाटे। वहीं पिछला 24 घंटा में जम्मू कश्मीर, लद्दाख, गिलगित, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश में हल्का से मध्यम बारिश भइल। वहीं पंजाब, पश्चिमी उत्तर प्रदेश, पूर्वी मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगढ़, झारखंड, उड़ीसा, पश्चिम बंगाल और सिक्किम में हल्का बारिश भइल। वहीं मौसम विभाग का कहली बा कि 10 मार्च की रात से पश्चिमी हिमालयी क्षेत्र में वेस्टर्न डिस्टर्बेंस असर करे लागी। यही की वजह से जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड में 10 से 13 मार्च के बारिश और बर्फबारी होखे वाला बा। वहीं पंजाब में 12 और 13 मार्च के, हरियाणा, पश्चिमी उत्तर प्रदेश में 13 मार्च के बारिश होखे का संभावना बाटे। एकरे अलावा रायलसीमा और केरल में 7 मार्च के गर्म दिन बनल रहल। वहीं मौसम विभाग का मानल जाओ तो उत्तर प्रदेश के पूर्वांचल के क्षेत्र में गोरखपुर, देवरिया, बलिया, गाजीपुर के आसपास के इलाका में 13 तारीख के मौसम में परिवर्तन देखे के मिल सकेला। यानी कि 13 तारीख के बाद पूरा उत्तर भारत यानी कि उत्तर प्रदेश का मौसम बदले वाला बाटे। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।